पान संगवारी, पिकनिक में मजा आ गे। मजा आ गे, मजा आ गे। कइसे लेके आहस बे? का करबे भाई, मोर ददा ह ना मोला नी आन तोर ददा तोला नी आन देत रहिसे? हाँ, हाँ। तोर ददा के मारे साले तैं परेशान रथस यार। आय, हमर ददा के बारे में सुन। हमर ददा बहुत बड़े शिकारी, नामी शिकारी रहिसे। हाँ? हर रोज जाय ना जंगल शिकार खेले बर। हाँ, हाँ। एक दिन महूँ केहेंव, ददा महूँ जाहूँ शिकार खेले ला। हाँ, हाँ। ओकर संग गेंव संगवारी। जब जंगल गेन ना दोनों कोई, हाँ। घनघोर जंगल, हाँ। सुनसान जंगल। हाँ। तहान भाई? एकदम मोला एकदम से प्यास लगिस भाई, पानी पिए बर नदिया म गे हंव, सामने देखथंव, सामने म शेर। अउ शेर हमन ला देखत हे। हाँ। मैं ददा ल बता देंव, ददा ल मैं बता देंव, ददा शेर, ददा शेर, ददा शेर, ददा शेर। चुप रह। Oh no! हिम्मत नहीं हारना, डरना नहीं, मैं हूँ, अइसे किहिस। मैं शेर के पास जात हूँ किहिस, अउ भयंकर ऐसा वैसा गया दोस्त, अउ खींच के ओकर कनपटी में एक थप्पड़ मारिस। शेर चारों मुड़ा घूम गे। हाँ, तहन वापस आ गेन संगवारी। चार दिन बाद हमर गांव के मन गिस जंगल में लकड़ी काटे बर। त वहाँ जाके देखथे ना, त शेर घूमतेच रहय रे। हाँ। हत रे साले गप्पी कहीं के। तोर ददा के बात ला छोड़ बे, हमर दाई किस्सा सुन। बता भाई, बता, बता, बता। एक दिन हमर घर सब्जी नइ रिहिस भाई, हाँ। त हमर दाई ह ना, जा बेटा बारी कहिके भेजिस। हम पूरा बारी खोज डरेन भाई। अच्छा। एक ठन भांटा मिलिस, ओला लान के ना, हाँ। कुटी, कुटी, कुटी काटेन। हाँ। आधा टीपा तेल म ओला तल के रांधेन। हाँ। अउ बिना पानी डारे ओमा रसा बनाएन। जब ले खाए हन तब ले भाई, गुड़गुड़, गुड़गुड़ आज ले करत। साले गुड़गुड़ कतई के। चल बे, कहीं आए, आधा टीपा तेल म कोनो एक ठे भांटा रांधही। मोर डहर ले सुनव भाई। हाँ भाई, बता, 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 बता। मैं ह ना, जब बरोबर दीदी लाय ल गेंव। ओकर मइके? तोर थोथना, घर ससुरार। अच्छा, अच्छा। हाँ, त ना, घर म गेंव रे, त भांटो कमाए खाय ल चल दे रहय। हाँ। घर म लइका मन ह, भांची भांचा मन ह, बाटी खेले ल चल दे रहय। हाँ। त ना, घर एकदम सुन्ना रहय। एकदम सुनसान। एकदम सुनसान। हाँ। अउ दीदी मोला देखिस ना, त कहि दिस यार। का कहि दिस भाई? भाई के छोड़ भाई, रटाक ले ले बता ना यार, का कहि दिस? का बताहूँ यार? ले बता ना भाई। अरे दीदी मोला किहिस, हाँ? एसो राखी बर काबर नइ आय रहे रे? ले सुन, सुन, सुन ना। ददा के एक ठो किस्सा अउ याद आ गे। ददा के? आय? गऊ? हाँ। बता ना त। हमर ददा ह फौजी रिहिस हे। अच्छा। अउ भारत पाकिस्तान के बॉर्डर में बंदूक लेके तैनात। आय? त जी, एक दिन नहीं, जय बजरंग बली कहिके, हाँ, ओ पार कूद दिस। ओ पार कूद दिस। हाँ, अउ पाकिस्तान के सैनिक के हाथ ला काट के ए पार आ गे। आय? हाँ, त जी। हाथ ला काबर काटिस होही, गला ल काटना रहिस ना। हत रे पागल, गला खुदे पहिली कटा गिस बे। हाय, अरे टूरा हो, मैं इही रस्ता ल जावत हंव, वो गाड़ी कहाँ जाही? प्रेम से बोल। जय माता दी। अरे दादा रे, क्या माल है भाई, माँ कसम, एकदम ब्यूटीफुल। अउ मोरे डहन आवत हे, मतलब मोर सब पट जाही, एके संग बिहाव कर भाई, एके संग बिहाव कर। तो मोर बर आवत हे बे। तोर बर आवत हे? हाँ। देख बेटा, वो ह मोर डहर ले देखत हे, यानी कि मैं बिहाव ओकरे संग करहूँ। वो तो मोर डहर ले देखत हे। चुप बे, तोर डहर ले कहाँ देखही? मोरे डहर आथे, यानी कि मोर संग बिहाव होही। मोर से बिहाव होही। अउ मोला देखत हे, यानी मोरे संग बिहाव होही। मोला देखत हे ना, मोर सन होही। अउ मोर सन होही। मोर सन होही। मोर सन होही। मोर सन होही। मोर संग होही। मोर संग होही। एक दिमाग। एती आ, एती आ, एती आ। हमन अइसन लाबो, नहीं हो सके फैसला। हाँ। एक काम करथन। हाँ। कुश्ती लड़थन। हाँ। अउ जे कुश्ती में जीतही, वो टूरी सन बिहाव कर। हाँ। पक्का हे? पक्का हे। जब वो बाजी नहीं देखे, अभी पता चल जाही। ले न त। ऐसे? हाँ। नहीं, नहीं, एक नहीं बने, एक नहीं बने। कहाँ जाबो? अरे वहाँ चल। कहाँ? अरे चल, मैं लगा तुम मौसा ला बे। चल। चल। चल बेटा, आ जी, आ बेटा, आ, आ ना, आ ना, ना। यहाँ, यहाँ, यहाँ। आ, आ, आ ना बेटा, आ। अब कुश्ती लड़ना नहीं। हाँ, लड़ना है। हाथ धर। ले, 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 आजा, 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 ले। आजा। आ बेटा, आ, आजा, आजा। आजा, आजा, आजा। सुन ना भाई, हाँ, हमन काबर लड़ाई होत हन भाई? हाँ। एक लड़की के खातिर। हाँ, एक लड़की के खातिर। अउ हमन ओ लड़की ल जानबेच नइ करन। हाँ। अउ हमन हरन बचपन के संगवारी। हाँ भाई। पूरा गांव भर में चर्चित हे बचपन के दो संगवारी। हाँ भाई। अउ एक लड़की के कारण हमन लड़बो रे? आय? अउ कहाँ ले आहे, किसे आहे? कोई पता नहीं है भाई। नहीं रे भाई, नहीं लड़न, ना ओ लड़की से बिहाव करबे करन। करबे नहीं करन। अपन मितान ला नहीं छोड़न भाई, हमन मितानी सलामत रहे भाई। अरे, तुमन काबर झगड़ा होवत हव? हमन नहीं हो। बता दे भाई। हाँ, बता दे। हमन नहीं, मैं तोर संग मया करत हूँ अउ मैं तोर संग बिहाव करहूँ कहिके कहत रहे हूँ। अरे बुद्धू, मैं तुम्हर मन संग मया नहीं कर सकंव। काबर? मैं पहिली ले शादीशुदा हंव। हाँ, काकर संग? ओ दे मोर जोड़ी। अपन दोस्ती सलामत रहे। सलामत रहे। चल भाई, चल। ए गा। हाँ? दवाई दे दे तो। दवाई? का दवाई? ओ कोरोना पट्टी। पर्ची वर्ची लाहस? पर्ची नहीं है, ऐसे दे देना। ये का कोरोना पट्टी कथे, मोला समझ नहीं आथे। अउ छी दाई, कैसे नाम लेवंव? अउ हरियर हरियर रहिथे तेन गोली ला। अरे दादा, हरियर हरियर कतको गोली रथे, मैं कैसे जानूं कि तैं कते गोली मांगत हस? अउ कैसे बतावंव? वा दे टंगाए, नहीं ये कहिथस। अच्छा, ओला कहेस? हाँ। ओला देंव? हाँ। एला मास्क कथे, मास्क। आई, टर दाई का का नाम धरथे। अउ का गोली कहत रहेस? अउ हरियर हरियर गोली है ना। हरियर हरियर गोली। त पानी मिला के तब पी लेथे। अउ दारू मउहा म तक पी लेथे। हरियर हरियर गोली, दारू मउहा। मोला समझ नहीं आत भाई, बने बताओ, डब्बा लाव त चुन। अरे हाँ। डब्बा लात रे। ए ले देख। ये दी तो हरे, अउ नहीं ये कथच। एला कहेस? हाँ। एला तो पदीना गोली कथे। छी दाई, का का नाम राखथे। हिल दो। हाँ। ए ले, ए ले, ए ले। नाव लेवा म घलो लाज लागथे। गुस्सियाबे मत रे। नहीं गुस्सियाओं। जा, जा। कहाँ, कहाँ ला जाथे दादा, परेशान करे बर गा। आज दिन लाही त मैं खुदे इसने हो जाहूँ दादा।